जो है ना इनखे लाइन मिली सकी है। जी जी बिल्कुलु 4 ॾींहं खां वठी पूरी इंतज़ामिया ज़िले जी म्यूनिसिपल जी तमामु हिते जेका आहे उहा इंगेज आहे ऐं ॿिए पासे जेके माण्हू आहिनि उहे अञा बेआसरा वेठल आहिनि। हिन वक़्तु बि असां हिते इन करे विज़िट कयो, DC साहब सां हिननि सां मिलिया आहियूं, ख़ासि तौर ते करीमाबाद जे मसइले ते ऐं जेको आहे अहमद शहर कॉलोनी वग़ैरह। त DC साहब हींअर यकीन ॾियारियो त आउं पाण विज़िट करियां थो त ऐं उन्हनि खे जेके मुश्किलात आहिनि उन्हनि खे हिन हिकिड़े खॾे जे करे पूरो शहर जेको आहे डिस्टर्ब लॻो पियो आहे 4 ॾींहंनि खां वठी। लाज़मी ॻाल्हि आहे ॿिया स्वीपर आहिनि, ऑफिसर आहिनि, उन्हनि खे जेको आहे ॿिए पासे इंगेज कजे, पर हिकिड़ी इहा मोटर आहे, हिकिड़ी इहा मशीन आहे, इहे 4 ॾींहं हिते ई गुज़री हलिया आहिनि। ऐसे ही त हिन वक़्तु जेको आहे माना इलाही 4 फुट पाणी बीठो आहे, 27 खां पोइ वधीक बरसाति ॿुधे त माण्हुनि कीअं अञा राइश जो बंदोबस्तु इन्हनि कोन कयो आहे, ना उनखे टेंट मिली सघनि, इलाही माण्हुनि जा घर बि किरिया जी आहिनि। बिल्कुलु ईअं थियो आहे त इहो ॾिसो इंसान जो कमु आहे। ऐं इहा ई ॻाल्हि कल्ह बि त मुंहिंजी प्रेस कॉन्फ्रेंस ते हुई त ज़िले चेयरमैन ग़ाइबु आहे, जेको CM जो असिस्टेंट बि आहे, एडवाइज़र चइजे या ऐं ज़िले चेयरमैन आहे। ऐं ज़िले चेयरमैन जेको आहे हीअं रेन एमरजेंसी आहे उहो ज़िले में ग़ाइबु आहे। त इहे ई त आवाम खे अपील करियां पियो हिननि खे त बाबा ख़ुदा होश नाखुन वठो। सुभाणे 27 खां पोइ वॾो 15 सेप्टेम्बर ताईं बरसातूं ॿुधायूं आहिनि। जे हिकिड़े ई खॾे में 4 ॾींहं गुज़री था वञनि त पोइ बाक़ी पूरो ज़िलो कंहिंजे आसिरे आहे। ते असां इहो ॿुधो आहे हिननि जो सलाहकार जामन भंगी घाटी हेठि अथई, इन करे हिनखे ख़बर ई कोन थी पए खॾे में 3 फुट हेठां अथई 4 फुट मथे वञे वॾियुनि पाइप न बिल्कुलु इहो त ॾिसो न पूरो तव्हां आउं अॻे ई मिसालूं ॾींदो पियो तव्हां न त बाबा हिननि खे ख़बर ई न आहे पाणी कहिड़े पासे ड्रॉप करिणो आहे, किथां खणणो आहे। त हाणे उन जे करे ई त हाणे वरी चवंदा त पूरे सिटी लाइ नओं प्रोजेक्ट अचे पियो, जो हाणे उन ते कहिड़ा इंजीनियर वियनि था, कहिड़ा हिननि जा एक्सपर्ट आहिनि। त इहो फ़ैसिलो जेकॾहिं हिन रीति हलियो त पोइ हिन शहर जो अलाही हाफ़िज़ आहे।